देख लो कब से फोन कइले बानी, 1 घंटा हो गई। गइल बड़ी नैहर वही ले अइली नहीं। हमारे तनी तबीयत खराब बा, लेकिन के परवाह बा। हमारे रुपया का सबके परवाह बा। सर इतना पेट दर्द करता। फोन कैली है, माई बीमार पड़ जाइ सुन ली है तो तुरंते भागल जाइ। हम कब से फोन कैले बनी, 1 घंटा हो गल। हमार हालत बड़ी खराब बा, जल्दी से घरे आवो। पता नहीं कहाँ रह गई, न वहीं ले अइली नहीं। अरे राम दैया तुके का हो गइल हो? हम भागल भागल आवतानी। का भइल, कुछ कहब? का कहीं क घंटा से फोन कैले बानी, माही का फोन सुन जालू तो जौन बा गोड़े में जैसे आगे बढ़ जा भागेलू। 1 घंटा से फोन कैले बानी, तबीयत नहीं ठीक बा। क घंटा पे आवती यारू। अरे राम दैया, तोहरे बापे गाड़ी नहीं चलती है, हमारे बापे गाड़ी चलती है। रोडवा पर गाड़ी मिली तबे ने आईब। कहली है आवतानी, जो फोन कैला तुरंते भागल आवतानी। ओकर बादो तोहार मुंह गुड़ौला फूल गइल। राम दैया बतावा हम का करी? गाड़ी मिली तबे ने आईब। ते कहले होते तो हम गाड़ी भेजवा देले होती कि गाड़ी की शिकायत बा। वैसे तोर भावो भतीजवा कुल दौड़ा ले आवेला सन। अब नहीं आ पौल हसत के लिया के गाड़ी नहीं मिलत रहल। यह जमाना में कन के थाना महंगी गाड़ी मिल जाले। सब देखावा करतीन, तू पहिया लेके जाला चाहे पहिया लेके जाला, ओके करतीन गाड़िए नहीं मिलत रहल हवे। पप्पू का पापा देखा, हम बता देता नहीं, तुहर तबीयत खराब बता तनी, आराम से रहो, लड़ो जन चलो। राम दैया बताओ तनी कि केहू अपने खातिर गाड़ी मांगेला कि दूसरे खातिर गाड़ी मांगेला? हैं? अब तू हमके गाड़ी लगे मांगे, घरे समय से रहला समय, जानते बड़ा रुपया का समय आइल बा। कुल खेते में रुपया करावत रहला सा, त कहां जाई के जाई? तुहार फोन सुनली कि भाग के हम आई कि हम जाई खेते में, कुल इनके बुलावे करती। अपन दुख परेशानी नहीं बताओ तनी, आवते लड़े लगा तनी। देखत भाई बड़ू, खांसी से दम उखड़ा ताटी, बुखार से देह तपती हटी, एकदम चुतरो रहे जन बा भक भक लाल जन बा की आगे बढ़ती हटी। का तुसे बताई का बीमारी बताई? ऐसा एक परेशानी समझत नहीं बेटू। अरे दैया हो दैया, ई त लगता तोरे कोरोना हो गइल बाटे। आ ये दादा, अब न तही ने तू हमके बोला ले रहा, हमारो हो जाई त हम का करब तई बताइबो? हां, हम मर जाता तू जनबा कहां से का होई? हमार लइकन के महतारी कहां मिली हम? एही हमके बोला ले हला। अच्छा तो तोरे हमार मुँह चिंता नहीं बेटी, तोके अपने मुँह चिंता हो गई पगली। हम रहब ना लइका परानी सब्जी ली हैं, हम जहिया नहीं रहे तहिया तोके पता लागी। ए चहटू हो, अरे राम हो राम, जल्दी से दौड़ावा, तोहरे फूफा का बड़ा हालत खराब बाटे। आ देखा तनी साथे लगल हम के मरे पड़ जाई। आना तनी अम्मा के फोन बता। अम्मा जान, इनके तो हमरे बुझाता कोरोना हो गइल बाटे। आ यही में हम बोला लेला, हम भागल चली आइली हई। अब बता इनका तबीयत नहीं ठीक बा, हम मर जाब त का होई? ऐसन बा, तू नैहर में पहले चल जा, हम जियत रहत तो मर जब तो वहीं रह जाइए। तुम्हार दादा दूसर बियाह कर दी जा। भाई लोग, हमार वीडियो अगर अच्छा लगल तो वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब जरूर से जरूर कर जाई। एक अगला भाग हम ले आई, आप लोग कमेंट करके बतावल जाई। तो जय हिंद जय भारत।